धर्मेस ख़ेख़लन एन्ने चोन्हा नंजस का आस तंग्है ओन्टिम ओट्टांग तंगदासिन ची घलचस। ईगे नीकिम आसिन पत्तोर आर मला बुड़रओर, बचकन मुंजा मलका उज्जनन ख़क्खोर। धर्मेस ख़ेख़लन दंडे चिआ गे तंगदासिन मला तइयस, पहें ईगे का ख़ेख़ेल आस ती बछरओ कालो। इन्ना यीशु ख्रिस्तस ख़ोख़ा ईकुर सय लुड्डी आलर रअनर। नाख़ो दव तिंगका ख्रिस्तानी पत्तअना गही लुदऊ ओरिन तिंगी। इदा तो इबड़ा दव तिंगका नू अनआ मनआ घटनी टूड़का रई, मुदा ई ख़ीरी लूका भक्तस गही टूड़का ती होचका रई। दुलारे थियोफिलुस, एन निंगा गे टूड़ा लगदन। ई बखनी नम्है मझी ता घटनिन तिंगी। इत्ती नीन उर्मी मानिन अख़ओय। एका बेड़ा कैसर अगस्तुस रोम ता कोहा बेल, अरा कोहा हेरोदेस यहूदा ता बेल रहचस, धर्मेस गब्रिएल दूतन नासरत नगरे ता ओर्त डिंडा पेल्लोन एरा तइयस। अदी गही नामे मरियम रहचा। अम्बल चे मरियम, एन्देर का नीन धर्मेस तरती चोन्हा ख़क्खी रअदी, नीन ओत्था एख़ मनोय, अरा ओर्त ख़द्दासिन जनम चिओय, अरा आस गही नामे पिंजके यीशु। ईद एकासे मनो, एन गा डिंडन। नेम्हा बोलदस निम्है अत्तोस, ई करनी ख़द्दस ओर्मर ती कोहाँ, नेम्हा धर्मेस गही तंगदस बरओस, आस गही राजी मल मुंजरओ। ईगे मरियम तंग्है परबा एलिसबिन एरा यहूदा ता ओन्टे नगरे केरा। आद हूँ अजगुत पदहें ती ओत्था एख़ मंजकी रहचा। एलिसबा। मरियम, बरकोय मरियम। मुक्कर नू नीन दव खटरऊ तलदी, अरा निंग्है कूलन ता ख़ंजपा गे दव रई। एका बीरी एन निंग्है ओल लगनन मेंजन, एंग्है ख़द्द खुशमारना ती कूल नू उफड़ारा। एंग्है जिया धर्मेस गही ओहमा ननी। अरा एंग्है बोल ता एंगन लाड़ू धर्मेस नू खुसमारई। अक्कुन ती ओर्मा आलर एंगन धइन बओर। नासरत ता ओर्मा आलारो, अख़आ का कैसर अगुस्तुस गही पेसका लेखा गलील अरा यहूदा राजिन ता ओर्मा परजर गही नामे लिखिरना मनो। ओर्मा आलर गे तम्है पुरखर गही पद्दा अरा नगरे काला तंगआ तंगआ नामे लिखतअना मनो। एमा गे ओन्टा अड्डा चिआ, तनिक एंग्है आली कोड़े मल्ला। अरा मरियम तंग्है पाही मंजका जोसेफस संगे नामे लिखतआ गे यहूदा ता बैतुलहम पद्दा केरा। असन अड्डा मला रहचा पहें ओन्टिम अड्डा गोंयसाली एड़पा आर गे ख़क्खरा। जोक मेढ़ो ख़ापुर माख़ा बेरी मेढ़ो ख़ापा लगियर। आ बेरिम धर्मेस गही पैकस आर गे एथरस, अरा धर्मे महबा आर मइय्याँ बिलचिया। इन्नम दाऊदस गही पद्दा नू निमा गे ओरोत बछाबओस कुन्दुरकस बेद्दस, आसिम ख्रिस्तस उर्बस। मेढ़ो ख़ापुर लेल्ले ख़द्दासिन डडका नू एरा गे भुंगनुम केरर। आरिम डिंडा अयंग ती बछाबउस गही कुन्दुरका दव कत्थन बीड़ऊ मंजर। ओन्द हप्ता ख़ोख़ा ख़द्दस गही खतना बेड़ा बरचा ख़ने आस गे यीशु नामे पिंजरा। जोसेफ अरा मरियम ख़द्दासिन धर्मेस मुन्दभारे इजतआ गे यरूशलेम ओच्चर। मंदिर नू ओर्त उजगो नेम्हा आलस रहचस, आस गे निमन बोलता गछरकी रहचा का ख्रिस्तासिन अरगी एरना गूटी मला खेओस। आस गही नामे सिमोन। उर्बायो, अक्कु निंग्है बाचका लेखा, निंग्है जोंख़ासिन दव ले खाला चिआ। ईगे का एंग्है ख़न्न एंग्है बछाबउसिन एरिया, ई ख़द्दस धर्मेस ती चाजरस, निमा दुयो झन गे दव मनन नेकआ। मूसस गही पेसका लेखा उर्मी नेगन मुंजर आर यरूशलेम ती नासरत किर्रियर। ईसुस दोय एंड़ चान मंजस ख़ने जूसफ अरा मरियम पासका परब मनआ गे आसिन यरूशलेम ओच्चर। एड़पा किर्रो बीरी आर घोखचर का कुक्कोस एम गनेम रअदस, पहें ईसुस ख़ोख़म रहि केरस। आर आसिन बेद्द कुद्दनुम यरूशलेम शहर किर्रियर। उल्ल मुन्द नू आसिन गुरुर अरा धरम पंडितर गने मंदिर नू उक्का ख़क्खियर। ईस नेखय ख़द्दस तइलदस, ने एन्ने मेना खोजादस? ईस नासरत ता तइलदस, एम घोखचकम, एम संगे किर्रियस, ईस गे दवसन अम्बर चिआ। ईसुस गही कत्थन मेनर ओर्मर हायकट मंजर। ख़द्द अयो, एन्देरगे मने ने नंजकय, नीम बस अरा एन अकबकरकम निंगन बिद्दनुम। एन्देर नना नीम एंगन बिद्दर? एंगन एम्बस गही पत्त नू लेकम रअना रई, नीम बल्ला लेकर? आस तम्बा तंग्यो गने नासरत केरस। आस लूर हया, कया, अरा धर्मे अरा आल चोन्हा नू परदनुम केरस। तइबीरियुस कोहा बेलस गही दोय पंचे चान नू पंतुस पिलातुस यहूदी राजी गही हकमस, अरा हेरोदेस गलील नू राजी ननुस, अरा हन्ना अरा कैफा कोहा नैगर गही बेड़ा नू धर्मेसी कत्था टोड़ंग नू जिहानेस गुसन बरचा। आस यरदन हेद्देन ता गोट्टा बेलखा नू पापन अम्बर जियन किर्तअर एमआ गे तिगाबाचस। पाप ती तरकुटी मना, अरा निम्हा एमनन होआ, अरा धर्मेस निम्है पापन अम्बोस। यसायास नबिस गही पोथी नू टूड़का रई ई लेखा। एकअम ओर्तास टोड़ांग नू चिचियारनुम आन्दस। उर्बस गही डहरेन सपड़आ। आस गही पापन एका गे उजगआ। परता मझी उर्मी ख़ोंड़ख़ा निंदआ। उर्मी परतन अरा टिकरन सम नना। टेंको बेंको डहरेन उजगो। अरा गड्डी डिप्पन सम कमआ। अरा ओर्मा आलर धर्मेस गही बछाबअनन एरोर। एम एन्देर ननोम? नीम नेर गही ख़द्दारो? एम ती एन्देर नना गे नीन बेद्दय? एम एन्देर कालोम? एम एन्देर ननोम? एम एन्देर ननोम? एम एन्देर ननोम? ने गुसन एंड़ठू छुला रई। ओन्टा हूँ मल कसगे, ओन्टन ख़ट्टन। अरा ने गुसन ओना गे रई, ख़ट्टदस नेकआ। गुरु, एम मलगुजारी ता चुलकलदम, एम एन्देर ननोम? होना हिसाब ती बग्गे अमके होआ। अरा एम एन्देर मनो? एम एन्देर ननोम? नेखय ती हूँ जबरई ठिबा अमके होआ। अरा बेगरनुम नेखय मइय्याँ हूँ नालिस अमके नना। निम्है तनखा ती खातिर नना। एन्देर नीन ख्रिस्तय तइलदय? हाँ, एन्देर नीनिम ख्रिस्तय तइलदय? एन निमन अम्म ती एमतआदन। पहें ओर्तोस बरआ लगदस ने एंग ती बग्गे संगिया रअस। एन आस गही खरपा गही एनन कुलना जोक्खा हूँ मलिकन। आस निमन निम्हा बोलतस अरा चिच्च ती एमतओस। आस गही बेगना केतेर आस गुसन रई। आस उर्मी गोहमन बेगओस अरा तंग्है कुट्ठी नू ख़ोंड़ओस। नेम्हा बोलता पेरवा लेखा मेद मुट्ठा नू ईसुस मइय्याँ इत्तिया। अरा एन्ने मेर्ख़ा सड़ा चिच्चा, ईस एंग्है चोन्हा ख़द्दस, एन निंगन अकय पत्तारदन। ईसुस मुन्दय चान मन्नुम तंग्है नलख ओरे नंजस। आस नेम्हा बोलता ती नींदर यरदन ती किर्रियस, अरा बोलता ही चोंख़का ती टोड़ंग राजी केरस। एंड़ कुरी उल्ला आस नाद ती बिड़तारस, ई गोट बेड़ा आस उबसियस। नाद आसिन आनिया। अगर नीन धर्मे ख़द्द तलदय होले, ई पखनान असमा मना गे आना। एन्ने टूड़का रई, आलस असमा रोटो ती मला पहें धर्मेस कत्था ती मुज्जोस। अन्तले नाद आसिन मेच्छा अड्डा नू होच्चा दरा ओन्द मिटकी नुम आसिन ख़ेख़ेल ता सौंसे राजिन एदार आनिया। एन निंगा गे इबड़ा उर्मी अद्यान अरा उर्मी खुर्जिन चिओन, इबड़ा उर्मी एंगा गे चितारकी रई, अरा इदिन एन नेका गे चिआ बेद्ददन, आर गे चिआ ओंगदन, एंगन ओलग्गा, इबड़ा उर्मी निंगा गे मनो। एन्ने टूड़का रई, नीन उर्बस निंग्है धर्मेसिन ओलग्गा, अरा आसिनिम सुसरा। ई ख़ोख़ा नाद आसिन यरूशलेम ओच्चा दरा मंदिर अग्गी नू इजताचा अरा बाचा। अगर नीन धर्मे ख़द्द तलदय होले, इस्ते निंगन किय्या टिड़आ, इगे का धर्म पोथी बई, दव खातिर नना गे धर्मेस तंग्है पैकारिन आनोस, एन्ने हूँ बई, आर तंग्है ख़ेक्खन ती निंगन हथरोर, का निंग्है ख़ेड्ड पखनन अम्बन मुड़न। धर्म पोथी बई, नीन उर्बसिन निंग्है धर्मेसिन अम्बा पारखा। अरा आस नासरत बरचस, एकसन पोसरअर परदियस। एकासे? कोड़ेम। ख़न्न एख़ना उल्ला नू आस नेग लेखा गोहरारना एड़पा केरस। अरा आसिन यशैया नबीस ही पुथी ती ओन्द खंडन बचआ बाचर। उर्बस गही बोलतस एंग मइय्याँ रअदस। एका आस कीड़ार गंथन दव कत्थन तेंगा एंगन चज्जियस। आस एंगन हेरका गे कोलरनन अरा अंधरा गे ख़न्न एरनन मेन्ता गे, पीखिरकारिन तबीयत ओथरआ गे, अरा उर्बस तंग्है आलारिन बछाबओस। आ बेड़ा बरचकी बिई अदिन तेंगा गे एंगन तइयस। आस बढ़ियम बअदस। धरम पुथी ता टूड़का निम्है मेंजका नू इन्नम पूरा मंजा। धरम पुथी पूरा मंजा? पहें मसीस दिम बछरकन पूरा नना ओंगदस। एम एका सखओम? मानिम, नीम ई ख़ीरिन एंगन ननोर? अना बेद्दय, निंगनिम कोड़े ना, नीम ईद हूँ एंगन ननोर, नीन निंग्है एड़पा नगरे नू मोड़ना नलखन ना। एकदम नीम मेंजका मक्का फरनू नू नंजकय। एन निमन इदिनिम बअदन, एका नबीस हूँ तंग्है अदी पद्दा नू माइन मल ख़क्खदस। इबड़ा कत्था ती ईसुस तंगन मसीहा, धर्मेस गही ख़स्सका, अरा तंग्है आलारिन बछाबआ गे तइरका अख़ताचस। पहें अबड़ा यहूदीर आसिन मसीहा मला अइकाचर। औंगे आसिन परता आ पक्खे हेबड़ा बिद्दियर, पहें आस गोहड़ा मझिन ती उरखर चइल केरस। अरा गलील ता ओन्टे सहर कफरनहूम अंड़सियस। रोमी अधिया गोट्टा बेलख़ा नू छाहचकी रहचा। अरा आलर कांड़ऊ राजी ननू ती तमन उबार नना गे मसियस गही आसे पैंड़ा एरा लगियर। निंगा गे चैन मना नेका। निंगा हूँ उर्बय। निंग्है डोंगा नू बरआ ओंगोन सिमोन? एन्देरगे मला? ओंगोन, एरिब आलर मंदिर नू गोरारा केरर। ओरतस फरीसीस, नन्नस मलगुजारी उजुस। फरीसीस ओतखासिम गेच्छम इज्जस अरा गोहरारस, एन निंगन धइन बअनन धर्मे, एका एन नन्ना आलर, ख़लबर, का मलदन्नुर, का भोड़वर लेखा मेलदन। अरा एन आ मलगुजारी उजुस लेखा मेलदन। आख़े उल्ला नू पानी डुबसदन। दरा एंग्है उर्मी गही दोयतन चिदन। पहें उजुस गेच्छम इज्जस अरा मेर्ख़ा तरा मेन एरा हूँ मल बिद्दियस। पहें तंग्है एख़ोन कोड़रर आनियस, धर्मे एन पफन मइय्याँ सोग्गे एरा। एन नन्दन, फरीसीस मला, पहें मलगुजारी उजुस धर्मेस कोड़े अख़तारस, जब आस एड़पा केरस। ईगे तंगन मेच्छा ननुस, किय्या नन्तारोस, अरा तंगन किय्या ननुस, मेच्छा नन्तारोस। डोंगन गड्डी समुंदर नू होआ। अरा निंग्है संगियर संगिन जो बचाबआ गे जल्दिन ताड़ा। ओ गुरु, सगर माख़ा एम चिहुट नंजकम, पहें एन्दरा हूँ मल ख़ेक्कम। पहें नीन आनदय होले, एन जल्दिन ताड़ओन। याकूब, जोहान। हे, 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 इदे इंजो। इवंदा कोहा इंजो। याकूब, जोहान, निंग्है डोंगन ओन्द्रा, एमन पाड़सा, चाड़े, चाड़े। ढेर इंजो ख़क्खरा। मंजा केरा। मंजा केरा हुरु। एंग गुसले चेल कला उर्बय। एन पफन तेलदन। अम्बा एल्चा, अक्कु ती नीन आलन धरू मनोय। एंग गुसन बरा, अरा एंग्है कत्थन ओड़ा, एंग्हैन मेना, अरा नीम उज्जोर। उर्बसिन बेद्दा, एकाबरी आस ख़क्खरआ ओंगदस, आसिन एड़ा, एकाबरी आस हेद्दे रअदस। मलदन्नुस तंग्है डहरेन अम्बदस नेकआ, अरा पफस तंग्है घोखनन, अरा उर्बस तरा किर्रदस नेकआ। नीम रिझिन्नुम उरखोर, अरा चैन संगे अस्तारोर कालो। यीशु, गोहरारदन, एंग्है ख़द्दन बछाबआ। क्रूस उग्गे एरा, अदो एरचल तली, अरा ख़ेआ लगी, दया ती एंग संगे बरा। एरियुस, जिया कुदुखरी। यीशु! नीन दकेच्चा केरा, यीशुस नमा साधा। अम्बा एल्चा, पैतौर आद कोड़े मनो कालो। अम्बा चींख़ा। आद मला केचका मुन्दा ख़न्दरा लगी उरु। कुकोय, चोआय। इदगे जोक मोख़ा गे चिआ। एन ननदन, इसला मंजकन नेकन अमके तेंगा। ई ख़ोख़ा आस मत्ती नामे लेवीसिन मुल्ली ऊजना ठिरकी गुसन उक्का ईरियस। एंग्है ख़ोख़ा बरा। ईसुस गोहरारआ गे परता मइय्याँ अरगियस, अरा धर्मेस ती गोहरारनुम गोट माख़न खेपचस। बिज्जा ख़नेम आस आर मझिन ती दोय एंड़ोरिन ओल लग्गियस, नेखय नामे तइरका पिंजियस। सिमोन पतरस, अन्द्रियस आसी भाइयोस, याकूब, योहन, फिलिप, बरथोलमाई, मत्ती, थोमा, याकूब हलफई तंगदस, सिमोन जेलोतेस, यहूदा याकूब तंग भाइयोस, अरा यहूदा इस्करियोतिस नेधरतऊ रहचस। धैन नीम गेरबर, एका धर्मे बलखा निम्है दिम तली। धैन नीम अक्कुन कीड़ा सारओर एका नीम उड़तारओर। धैन नीम अक्कुन चीख़ोर एका नीम अलख़ोर। धैन नीम नेकन आलर हीड़नर, छीड़नर, पड़गनर, अरा आल ख़द्दस कने निमन मलदव बअनर। खुशमारआ, एन्ने मनो बीरी अरा रीस ती नला तोका, ईगे का मेर्ख़ा नू निमा कोहा मुल्ली रई, आर गही पुरखर मुन्द तेंगोरिन हूँ एन्नेम गा नंजर। 200, 21, 29, 300, इवंदम एंग गुसन रई। इवंदम रई। अक्कुन नीम मुरबर गे ओन्दा मलदव। सेतिया मुज्जनन नीम मुज्जकर। आस उर्म मना लगदस, मानिम आस पुरतलदस। अक्कुन नीम अलख़ोर गे ओन्दा मलदव। नीक का नीम चीख़ोर अरा अलख़ोर। ओर्मा आलर निमन दव बई बेरे निमा गे ओन्दा मलदव। आर गे पुरखर पसड़ मुन्द तेंगोरिन हूँ एन्नेम बाचर। पहें एंगन मेनोर निमन आन्दन, निम्है मुदारिन हूँ चोन्हा नना। आरिन दव नना ने निमन ख़ाड़नर। आर गे दव नना ने निमन सरपानर। आर गे गोहरारआ ने निमन हीड़नर। नीकिम निंगा ओन्टा गलेन थपड़ोस, नन्ना नू आसिन लवआ चिआ। नीकिम निंगा कोठन होदस, आसिन निंगा कमजन होआ गे चिआ। होरमर गे चिआ, ने निंगुस तेनी। अरा नीकिम निंगा आलोन होदस, आसिन किर्ताम काना। एकन्ने नीम आलर ती निमा गे बेद्दर, अन्नेम नीम हूँ आर गे ननके। निमन चोन्हा ननोरिन नीम चोन्हा ननोर होले, एन्देरगे नीम दवन ख़क्खोर? ईग का पपहर हूँ एन्नेम नन्नर। अरा ने निमन दव नन्नर, आरिन नीम दव ननोर होले, एन्देरगे नीम दवन ख़क्खोर? पपहर हूँ गा एन्नेम नन्नर। हुस, एकन्ने उदिन एसरोस। एकन्ने आसा दिगने कछनखरोस। हाड़ ना जक्खा। मला, निंग्है मुदारिन चोन्हा नना, आर गे दव नना, अरा ख़क्खना से बेगर नहड़ा चिके। होले निमा गे कोहा मुल्ली ख़क्खरओ। एका नीम धर्मेस ख़द्दर मनोर, ने आसिन धैन मल बओर गे हूँ दव रअस। सोग्गे ईरू मना, एका नीन बस सोग्गे ईरू रअस। एमन बचावा यीशु। जोखा अम्बा का नीम मल जोखतारो। डंडा मल मेन्ता का नीन हूँ डंडे मल मेनोय। छमा चिआ का नीन हूँ छमा ख़क्खोय। निंग्है डहरे नू कड़िया बअर बायो। चिआ, अरा निंगा हूँ चितारो। ईगे का एका नाप ती चिओय, आ नाप ती नीन ख़क्खोय। आंध्रस आंध्रसिन कड़िया पोलदस। एन्ने ननोस होले ईर बारिम गड्डी नू खतरओर। निंग्है ख़न्ता ढिंगरन बलदय, भैंस गही ख़न्ता चेलन एन्देरगे एरदय? निंग्है डहरे नू कड़िया अर बायो। अक्कु निंगन चाहदम उर्बय। एन्दा दवाई अगरे निंगन जरमा चरा पोसा परदा। हत बग्गे दव आर, ने जे धर्म कत्थन मेन्नर अरा मन्नर। ई आलस नीन अख़ा बेद्दन। एन्देर नीन ओक्कदय का आस मसीह तेलदस? ई फरीसीस ईसुसिन तंग संगी खुड़ती ओना एड्डस। ईसुस आस गे एड़पा कालर मंडी ओना गे उक्कियस। 12 ख़द्दारो बोंगा ईस लेके मेंजकर, कला। एन्दरन ओंगनर अन्नुम लक्कर रअनर। इदी जन एन्दरन नना लगी? एन बलदन। आद एन्देर नना लगी? अगर ई आलस मानिम ना बिरसका होले, अख़ोस बंगाई एका ओर्ती तली ने आसिन ओसरा लगी। आस अख़ोस बंगा एका पप्पा उस ननुस्सी। एन अख़दन एका ओर्ती आली सिमोन। एंगन जोक तेंगा चिआ। एंड़ आलर तो नाड़ चिओस की नाड़ धुर रहचर। ओर्तस 25 रुपयास, नस 50। ईर बारिन डिमन पोल्लर किर्ता। औंगे बड़ गही नाड़न अम्बियास। ने आसिन बग्गे चिओ नन्नू? एन घोखदन का आसिन नेका बग्गे अम्बरा। ठोकम बाचकय। ई आलिन एरदय? एन निंग्है एड़पा नू बरचकन। नीन ख़ेड्ड नू ओड़रा हूँ मला चिचकय। पाई तंग ख़ंजल ख़ोत एंग्है ख़ेड्डन नूड़िया अरा चुट्टी ती चींचिया। नीन एंगन चुंख़ नू मला परछाचकय। पहें एन बरचकन ख़ने तिम आद एंग्है ख़ेड्ड चुंख़नन मला अम्बिया। नीन एंग्है कुक्क गे जैतून सुन मला चिचकय। मुदा ईद एंग्है ख़ेड्डन इत्र ती ख़सिया। एन नन्दन, ई बग्गे इदगे चोन्हा नंजका सबूत चिके इदिगे बग्गे पाप छमा मंजा केरा। पहें नेखय जुक्की छमा मंजा, आस जुक्की चोन्हा नन्दस। निंग्है पाप छमा मंजा केरा। निंग्है पतन निंगन लाड़ियो मेसारनुम कलाय। एन? ईसुस धर्मे बेलख़ा दव कत्थन तिंगनुम कुद्दियस। दोय एंड़ चेलर आस संगे केरर, अरा जोक मुक्कर हूँ ने मलदव नाद ती कोड़े मंजका रहचर। मरियम मगदलिनी, योअन्ना, नेक तंग आलस मलदव हेरोद बेल बखड़े ता भंडारी रहचस, अरा सुसन्ना। रोमी बेलख़ा गे गलील नू राजी ननू हेरोदेस, जोहन बपतिस्सिन जेहेल नू ईगे सज्जस का आस तंग बयनालिन बेंजरका चड्डे जोहन्स ती केबेर मोक्खस। एकासे? एम नाइन पद्दा फाटा खेदे अंड़सकम ख़ने ओत केचका आलसिन मड़ा होआ लगियर, केचकस रंडी गही ओन्टेम ख़द्दस, ईसुस अदिन ईरस ख़ने आस गही जिया सोकेस अरा आस आस साड़ेन एवसरस अरा बाचस, जोंख़य चोआ, एन निंगन आन्दन। ख़ने आ केचकस चोआ रुक्कियस, अरा ईसुस आसिन तंग्यो गे सोपचस। आसिन मेनके, योहन्स गही बाचका लेखा नीनिम एका अम्बरओ तलदय, का एम नन्नस गही पाप एरोम? गुरु। गुरु। पत्तु जोहनस एमन मेना गे तइयस, एन्देर नीनिम एकअम बरओ तलदय, का एम नन्नस गही पाबे एरोम? एन्दरा नीन ईरकर अरा मेंजकर जोन्हासिन तेंगके। अंधरार एरनर, लंगड़ार एकनर। इय्या दव आर निंगन मल पत्तु मलनर। बाबा, एंगे निंग्है हेसरे नू ओक्ता। बरा ढोड़ो मना, कुलिन एरा ओंगदय? एन यीसुसिन एरा ओंगदन। ओरो चाख़ोस बिनी चाख़ा गे उरखस। बिनी चिटो बेरी जोक बिनी डहरे कुटी खतरा अरा ख़ेड्ड किय्या तिरखरा। अरा मेर्ख़ा तौड़ा पेत्ता मुक्खा। जोक बिनी दर्रे नू खतरा। अरा एका ख़ने कुन्दिया हल्ले मलका चड्डे ख़ैया केरा। जोक बिनी अच मझी नू खतरा। अरा आस संगेम परदिया। अरा अरबिया चिच्चा। जोक बिनी दव ख़ल्ल नू खतरा। अरा ख़ोप्पा परदिया अरा ख़ंजा। उर्मी दय दय ख़ंजा। गुरु, एन्देर नना नीन ख़ीरी ती आनदय, एका बिगरी गोहड़ा हेद्दे रई? धर्मेस गही राजी गही मना ओखना निमा गे चीरकी रई। पहें नन्नर गही ख़ीले तुर अख़तारई। का आर एन्नुम अमनर एरनर नेका, अरा मेन्नुम हूँ अमनर बुझनर नेका। ख़ीरी गही मनई तली। बेनी धर्मेस गही कत्था तली। डहरे कुटिन ता आर तलनर ने मेन्नर, पहें नाद बरई दरा आर गही जियन ती बच्ची हुई, का अम्बर पत्तर के अमनर बचनर नेका। दर्री नू खतरका आर तलनर, ने कत्थन मेन्नर अरा इज्जत उइनर। पहें आर गही पदा मल मनी, आर उडुंगे पत्तानर, अरा एका बारी सस्ती बरई, आर खतनर कानर। अच मझी नू खतरका आर तलनर ने मेन्नर, पहें तिहा अरा खुर्जी अरा उज्जना गे रिज रंग अरबी मुड़ी चिई, अरा आर गही ख़ंजपा मल पानी। दव ख़ल्ल नू खतरका आर तलनर, ने कत्थन मेन्नर, अरा दव अरा भखा मेनो जिया नू उइनर, अरा ख़ंजपर गही ख़ंजना गूटी धीर धरनर। एकअम ओर्तस बिल्लिन दगार की ढकना ती मल कुलदस, चाहे कटी किय्या मल उइदस। मुन्दा अदिन पक्खन उइदस, एका ती कोरओ बरी आलर बिल्लिन एरा ओंगोर। एकदा नुखरू तारकी रई अबड़ा एथेर तारओ। अरा एकदा नुड्डुका रई आद बिल्लिन ओन्दर तारओ। एरके नीम एकासे मेन्दर, एका ने गुसन रई आस गे बग्गे चीरओ। पहें ने गुसन मलकी आस ती आस गे आ जुक्के ओड़क्का हूँ बछरओ कालो। गुरु, निंग्यो अरा निंग भइर बाहरी इज्जकर रअनर, आर निंगन बेद्दानर। एंग्यो अरा एंग्है भइयर आर तलनर धर्मेस गही कत्थन मेन्नर अरा मन्नर। उन्दुल ईसुस चेलर संगे डोंगा नू अरगियस, अरा आरिन आनियस, बरा नाम दरिया आ पक्खे कालोत। आर काला हेलरर ख़ने ईसुस ख़न्दरस केरस। गुरु! गुरु! ईसु! एमखेन जोक्खा मंजकम, हल्का एमन मुल्ख़ता लगी, एम मुल्ख़म कालोम, बछाबआ गुरु! एम बछरओम कालोम। निम्है पत्तन एकसन रई? अरा आर गलील दरिया आ पक्खी गदारिया गूटी अंड़सियर। होरमर ती कोहाँ धर्मेस गही ख़द्द, नीन एंग ती एन्देर बेद्ददय? एन नीन ती गोहरारदन, एंग्है डंडी अम्बा चिआ। निंग्है एन्देर नामे? भूत उर्बायो एम निदम एमन कोरआ नना गे तैया। एंगन किस गही कोड़न कोरआ चिआ। नाद गुट्ठी आलस ती उरखर बरचिम बाय किस नू कोरचा केरा। सिलक्चन कला। नीन टोन्हा, एमन अम्बा चिआ। एटा ती चइल कला, एमन अम्बा चिआ। सिलक्चन कला। नीन एकसानिम कालोय, एन नींग ख़ोख़म कालोन। एड़पा कालर। धर्मेस की निंगन नंजकन तेंगा। ईसुस चेलर संगे बेतसैदा चइल केरस। पहें ख़ोंड़हा इदिन अख़अर आसिन गुड़ियाचा। उतनी बेड़ा पतरस ईसुसिन आनियस। गुरु, आलरिन तइया चिआ, आर पद्दा नू अरा चौगुड़दिन ता टोला पाड़ा नू कालर, ओना गे अरा रआ गे अड्डा बेद्दोर, ईद गा टोड़ंग तली। नीम एमार गे इन्द्रिम ओना मोख़ा गे चिआ। पहें एम हेद्दे पंचे ठु असमा अरा एड़च ठु इंजो रई। धइन तलदय नीन उर्बय मय धर्मे, ख़ेख़ेल मेर्ख़ा गही बेलय, ने मा ख़ेख़ेल ती अन चिदय। हाय, कट नलख। एता फोन नाते, आस एकासे ननोस। घोंड़ा एंगन एन्देर बई? जोक्कर निंगन जोहनसिम तुस बअनर। नन्नर बअनर का नीन एलियस तलदय। अन्नु हूँ नन्नर पुरखा मुन्तिंगुर नू ओर्तोस उज्जा चोचकस बअनर। नीम एन्देर घोखदर? नीम एंगन एका ओर्तस बअदर? नीन धर्मेस गही मसीस तलदय। इदिन नीन नेकन हमके तेंगा। आल ख़द्दस गे दुखे सारना अरा हीड़ना चाड़ रई। आसिन पिटोर चिओर। पहें ओल मुन्द नू उज्जा चिओस। How clearly the sky reveals God's glory. Each day announces it to the following day. Each night repeats it to the next. नीम नेकिम एंग संगे बरओर? एन निंग्है ख़ोख़ा एकोन उरबय, पहें मुन्द काला अरा एंग्है एड़पन ता आलर ती बिदा मना चिआ। नेकिम ने जे गोला अयो रे नन्दस अरा ख़ोख़ा किर्री एरदस आस धर्मेस गही बलखा जुका मेलकस। नेकिम ख़ोख़ा बरआ बेद्दस, तंगआनिम ओतदस नेकआ। उल्ला नितके तेंगा कुसन चोदर एंग ख़ोख़ा बरदस नेकआ। एका नेकिम तंग्है जियन बछाबओस, आस अदिन एबसो चिओस। पहें नेकिम एंग्है करने तंग्है जियन एबसोस, आस अदिन बछाबओस। एका मुर्तास हुरमी ख़ेख़लन अरजोस दरा तंगन एबसोस, होले आस गे एन्देर नफा ख़क्खरो? नेकिम एंग ती अरा एंग्है सिखाबअना ती लजरओस, होले आल ख़द्दस हूँ आस ती लजरओस, एका बारी आस तंग्है अरा धर्मे बबस अरा दूतर गही महबा नू बरओस। एन निमन माने आन्दन। इसन जो कालर रअनर, ने धर्मेस गही बलखन बेगर ईरका मल खेओर। ईसुस जोहन, याकूब अरा पतरसिन तंग संगे बिनती नना परता मइय्याँ ओच्चस। गोहरारओ बीरी आस गही मुही बदलारा केरा। अरा किचरी झकमक पंडरू मंजा केरा। आ बीरिम इरिब आलर आस गने कछनखरआ हेल्लरर। ईर मूसस अरा एलियस रहचर ने मेर्ख़ा महबा नू एथरर। नीन धर्मेस गही मनेन पूरा ननोय। नीन यरूशलेम नू खेओय। ईद यरूशलेम नू मनु रहचा। आर काला हेल्लरर ख़ने पतरस ईसुसिन आनियस। पुरबय, एवंदा कोड़हे कत्था का नाम इसन रअदत। एम इसन मुन्दो टंग कुम्बा कमओम। ओन्टा निंगा गे। पतरस बअनुम रहचस। ओन्टा मूसस गे। अरा ओन्टा बदाली आरिन एख़ नंजा। चेलर इल्चियर केरर अरा बदाली ती एन्ने सड़ा मेंदरा। ईस एंग्है ख़द्दस, ईसिम चाजरका, आसिन मेना। गुरु, गुरु, एन निंगन गोहरारदन, चोन्हा तो लेंगदसिन एरा, आसिन संगरा नना, आस एंग्है ओरोत एकला ख़द्दस तलदस, एन निंग्है चेलर ती नादन ओथरआ गे गोहरारकन, पयार पोल्लर। अना मल पत्तो अरा बिड़दो आलारो। एन एवं उल्ला नीम गने रओन अरा निम्हैन सहओन। निंगदासिन ओन्द्रा। आस गही मुयुं कोड़े मंजा केरा, तहायकट। गोहरारआ गे एमन सिखाबआ चिआ, एकन्ने जोहनस तंग्है चेलरिन सिखाबाचस। एका बारी नीम गोहरारओर ई बआ, अना एम्है मरखा नू रऊ अब्बा, निंग्है नामेन एम्हा मना नेका, निंग्है राजी बरआ नेका, निंग्है मन एकासे मरखा नू नीम ख़ेख़ेल नू मना नेका, एम्है उल्ला उल्लन ता ओन्ना मोख़ना नीम चिआ, अरा एम्है अक्का बुड़कन अम्बा चिआ, एकासे एम हूँ अक्का बुड़कन अमदम चिदम, अरा एमन ताड़ना मल सजा, बरचकन मलदौन दोथरा। नेआ, होले निमा गे चीरओ, बेद्दा, होले नीम ख़क्खोर, ठोकठोकम बआ, होले बली निमा गे तिसगरओ। एका ने नेई, आर गे चीरई, अरा ने बेद्दी, आर ख़क्खनर, अरा ने ठोकठोकम बअनर, आर गे बली तिसगरई। निम्है मझी नू एन्ने बंगस ने रअदस, एका बारी निंगदस इंजो नेअदस अरा नेर चिअदर? एका बारी आस बीड़ एन्दस एन्देर ककड़ो बिचिन चिअदर? मलदव मनर की हूँ नीम निंग्है ख़द्दस गे दव लोन चिआ अख़दर, होले इत्तु की ओन्दा बग्गे मेर्ख़ान ता बबस निमन बोलतसिन असके चिओस, ने आस ती नेई। एन निमन इदिन मानदन। निम्है उज्जना गे तिया मन्ना का नीम एन्दरा ननोर, अन्नेम निम्है मेद का एन्दरन बाँचरओ। एका मण्डिन ती बग्गे कोहाँ उज्जना रई, अरा किचरिन ती मेद कोहाँ रई। मेर्ख़ान ता ओड़न एरा। अबड़ा ना चाँख़ी, ना ख़ोई, ना अबड़ा गे धन कुट्ठी रई। अन्नु हूँ धर्मेस अबड़न ओन्तअदस। नीम गा ओड़ा गुट्ठिन ती हूँ एवंदा बग्गे मोल गी रअदर। निम्है मझी नू तिया नंजका ती ने तंग्है उज्जना दिगान नना ओंगदर? एवंदा नेब्बा नीम नना पोलदर होले, नन्ना कत्था गे तिया एन्देर गे नन्दर? तिउरा पूपन एरा, अबड़ा एकासे परदी। अबड़ा ना नलख ननी, ना अरजी। अन्नु सुलेमान बेलस तंग्है उर्मी ओमान इबड़न ता ओन्टा लेखा हूँ मल बाँचरकस रहचस। टोड़ंग ता घासिन, एकदा नेला चिच नू हेबड़तारो कालो अदिन धर्मेस इन्ना अत्तअदस। एवंदा बग्गे ठौक अम्हस निमन अत्तोस। अना जुक्की पेत्तुरो। एम्है पत्ता नन परदआ। निम्है पत्ता नन मनी बिनी कोहाँ रहचका होले हूँ, डुमरी मनन बआ ओंगोर पहें, पादन ती चड़रआ दा दान इतरआ, अरा आद निंग्है पेसकन मेनो पहें। पाप गही ताड़ना बरओ दिम। पायम मल कोड़े आस गे नेक ती ताड़ना बरई। इबड़ा सन्नीरिन पाप नन्तोस अत्तुक बग्गे कोड़े गा आस गे ईद का ओन्टा पखनन आस गही ख़ेसेर नू हेअर आसिन समुंदर नू हेबड़ोर चिओर। धर्मेस गही राजी एन्देर लेखा रई? ईद एन्ने रई। ओरत आलस मनी भी होच्चस अरा तंग्है ख़ल्ल नू चाख़स। खोप्पा परदिया अरा ओन्टा मन मंजा। अरा ओड़ा गुट्ठी अदी गही डाड़ा नू खोता कमचा। एन मल बुझुरेन एन्देर बादस हुस। नीन मल्ली उजु अरा पफर गने एन्देर ना ओन्दर मोख़दर। कोड़ेर गे बैदस गही चाड़ मला मनी, पायम मल कोड़ेर गेम। एन भक्तारिन पस्तारा गे एड़ा मला बरचका, पायम पफारिन एड़ा गे। धर्मे बेलखा गही पत्त नू और तेंगा, एन्देर एन्देर आदिम बछरकी रई। अम्बा एल्चा सन्नी ख़ोंड़हा, मेरख़न ता बस निंगा गे चिआ बेद्दस। निंगा उर्मी आलोन बीसर ढिबल कीड़र गे ची लगा। निंगा गे मल बिड़ना खुर्जी कुटी कमआ। निंग्है खुर्जिन मेरख़ा नू ख़ोंड़आ, एकसन अबड़ा कइयो मल घटरो। एन्देर का एकअम ख़लबरसन अंड़सा पोल्लनर, अरा सुरही अदिन नास नना पोल्ली। अरा एकसन निंग्है खुर्जी, असन निंग्है जिया हूँ रओ। हाली, नीन निंग्है रोगे ती कुलरकी किरकी। एरा, एरा, आद कोड़े मंजा केरा, इनका हाय कपना लग, एरा, बरअर की एरा। धर्मेस, ओहमा मना लेका, दोय लाख चान सादरन, धर्मेस निंगन हाबुस गुरु। नलख नना गे 100 उल्ला रई, औंगे ई मझी उन्दुल कोड़े मना गे बरा। पहें ख़न्न एख़ना उल्ला नू मला। अना फुसियारो, एन्देर नीकिम निंगा अड्डोन का गदहन कोल्लर अरा गोयसल दोथरर ख़न्न एख़ना उल्ला नू अम्म ओन्ता मल होदर। अक्कु इसन अब्राहम्स गही तंगदा नेका ना दोय अख़चान ती हिचकी रहचा। एन्देर अदिन ख़न्न एख़ना उल्ला नू कोल्लना मल रहचा। दव गुरु, मुंजा मल कौजनन ख़क्खा गे एन एन्देर ननोन? नीन एन्देर गे एंगन दव बअदय? धर्मेसिन अम्बर ने हूँ दव मलकर। पेसकन गे नीन अख़दय, नन्ना आली गुसन अमके काला, आल अमके पिटा, झूठी गुवाही अमके चिआ, निंग्यो निम्मन बदआ। एंग्है ख़द्द परिया ती इबड़ा पेसकन बाचकन बेदन। अन्नु निंगा ओन्टा नलख नन्ना बछरकिम रई। निंगा उर्मी आलोन बीसर कीड़र खट्टर चिआ, होले निंगा मेरख़ा नू धन ख़क्खरो, अन्त ले बरा एंगा ख़ोख़ा एका। मुन्दा एम गा बेपारी, उर्बालम। उरुब आलस गे धर्मेस गही बलखा नू कोरना एवंदा ओत्था रई। उरुब आलस गे धर्मेस गही बलखा नू कोरना ती सुई गही भोंका ती ऊँट गही कोरअर कट्टनस नेब्बा रई। होले ने उबार मना ओंगो? एकदा आलस ती मना पोल्ली, आ धर्मेस ती मना ओंगी। ठौकम धर्मेस गही बेलखा एकसन मनो? धर्मेस गही बेलखा एन्ने मल बरई का अदिन एरा ओंगोर। ने हूँ मला बओर, एरा, इसन रई का असन रई। एका धर्मेस गही बेलखा नीम नू रई। आ बेड़ा बरओ इकला नीम आल ख़द्दासिन ओन्टा उल्ला नू एरा बेद्दोर, पहें नीम एरा पोल्लोर। एकन्ने बिजली मेरख़ा नू लौकारई अरा ओन चोक ती नन्ना चोक गूटी बिल्ली नी अन्नेम आल ख़द्दस तंग्है उल्ला नू मनोस। पहें मुन्द नू आस गे बग्गे खिलपा झेलना मनो अरा अक्कुन ता आलर ती हिंडरओस। ख़ेख़ेल मुर्ख़ा गही ताड़ना पेशके की सन्नी कड़ी गही ताड़ना ती नेब्बा रई। ईगे एन निमन नन्दन। अगम मुन्द तेंगोर अरा बेलर एकदर नीम एरदर अरा मेन्दर अदिन एरा मेना बिद्दियर। पहें अदिन आर पोल्लर। एमन एन्देर नन्ना चाड़ रई? धरम पुथी एन्देर बई, नीम एकन्ने बुझुरदर? उर्बस निंग्है धर्मेसिन निंग्है सौंसे बुका ती, सौंसे जिया ती, सौंसे सवंग ती, अरा उर्मी अख़ना ती चोन्हा नना। अरा निंग्है आयो बारी निंग लेखम चोन्हा नना। ठोका मइनकय, एन्ने नना होले नीन उज्जोय। एंग्है उर्बस एका ओरतस? अबड़ा सिपाहीर मला। कैसरस गा मला। ओंगोन ओरता आलस यरूशलेम ती एरिहो काला लगियस। ख़ने ख़लबर छेकअर, आस गही किचिन बच्चियर, आसिन लवअर, खेना जोक्खा ननर, अम्बियर चिच्चर। एन्ने मंजका ख़ोख़ा ओरोत नैगस आ डहरे ती बरचस। आस आ आलासिन एरर तरकुटी मन्नुम चइल केरस। एन्नेम ओरोत लेवीस हूँ आ डहरे तिम बरचस। कट्टो बरी आ आलासिन एरर तरकुटी मन्नुम चइल केरस। मुन्दा ओरोत सामरिस ने आ डहरे ती कट्टा लगियस। आलस हेद्दे बरचस, आसिन एरर आस गही बुका मयन ती निंदिया केरा। आस आ आलस गुसन कालर, आस गही खादिन इसुंग अरा दाखरासिन तुन्दर पट्टी हेच्चस। तले तंग्है ओन्टे मेखो मइय्याँ अरगर ओन्टा डेरा एड़पा होच्चस। एकसन आसिन सुसराचस, नन्ना उल्ला एड़पन ता ख़ापुस गे एन्ता रूपा डिबन चिअर आनियस, ईसिन एरके ख़ोसके अयदका खर्चन किर्रो बरी चिओन। ख़लबर ती लौरका आलस गे नेर बरगे नलख नंजस? आसिम सोगेरियस। नीम अन्नेम नना। सन्नी ख़द्दारिन एंग गुसन बरआ गे चिआ, आरिन अमा किर्ता, एका धर्मेस गही बुलख़ा एन्नेर गे दिम तली। मानिम एन निमन आन्दन, नेकिम हूँ धर्मेस गही बुलख़न सन्नी ख़द्दर लेखा मल इंजरओस, आस अइय्या कैद मल कोरओस। नेकिम हूँ ई ख़द्दासिन एंग्है नामे ती इंजरदस, आस एंगन, अरा नेकिम हूँ एंगन इंजरदस, आस एंगन तइयोसिन इंजरदस। नीम मझी सन्नीसिम ओर्मर ती कोहाँ तलदस। अन्हारो, एन्देर मना लगी इसन? यीशु नासरीस इजो ती कट्टा लगदस। यीशु! यीशु! दाऊद गही ख़द्द, एमा सोगेरा। नीन एंग ती एन्दरा बेद्दय? एन एरा बेद्दन। होले एरा। निंग्है पत्ताना निंगन कोड़े नंजा। एन एरा ओंगदन। एन एरा ओंगदन। एन एरा ओंगदन। यरूशलेम कालो बीरी यीशुसिन उर्मी अड्डा कोहा कोहा गोहड़ा ख़क्खिया। आद बछरना गही डहरेन एदआ अरा धर्मे बेलख़ा पत्त नू सिखाबआ आना लगिया। ई आलस मानिम नबिस तलदस। एंग्है उर्बा एरा गुरु, एंगन बछाबआ। अरा उर्बा, एमन बछाबआ, बछाबआ। उर्बस गे महबा। इजगो डहरे निमन एदा उर्बा। आलर आसिन उर्बस अरा गुरु अइकआ ओरे नंजर। हुस, मलगुजारी उजुस। चाड़े ताजकय, एका इन्ना निंग्है एड़पा नू रओन। एंग्है एड़पा नू? आस गे एड़पा नू ने रआ बेद्दोर। जा जक्कईस ईसुसिन एकासे अख़दस? Oh, yes, it is. Yes, excellent. मेना। तंगआ खुर्जिन ती जोक गरबा गे चिओन। मुन्दा एन नेकान ठचकादन होले आर गे चार गुना किर्तोन चिओन। एन इदिन मल पत्तादन, और तो मालगुजारी उजुस तहे उजकन किर्तोस। मला पुल्ली। बछर नू एड़पा नू इन्ना बरचकी रई। ई कई आलर सब रहमस की तंगदस तलदस। आल ख़द्दस के एसकरिन बेद्दा अरा बचावा गे बरचकस बेद्दस। मेना, नाम यरूशलेम काला लगदत। असन उर्मी एकदम मुन्द तिंगो आल ख़द्दस की पत्त नू लिखचका रई पूरा मनो। आसिन आलर गे अम्बरओस। आर आसिन अलख़ोर, अरा आसिन हिड़ोर, अरा आस पेत उप्पोर, आस लावरओस अरा पिटरओस। मुन्दा उल मुन्द नू आस उज्जा चिओस। अरा ईसुस उजगोम यरूशलेम सड़कन धरचस। ईसुस अख़आ लगियस का आल जातियर ही पाप करने आस पिटरओस। अन्नु हूँ यरूशलेम सड़कन धरचस। ढेर बग्गे आलर आस ही बरना ती रिझरर। अरा आसिन तम्है बेल आनियर। गुरु, एंग्है चेलारिन छछमरा गे आना। एन निमन नन्दन, ईर छछमरओर होले पकना ता नीम चिचियारा हेलरो। जोर जोर ना, बाबा, दव कया। ईसुस यरूशलेम गुसन अंड़सियस अरा अदिन एरर चींख़ियस। हे यरूशलेम, जोरजना डहरेन नीन इन्ना अक्का होले हूँ, मुन्दा अदिन हूँ पोलके एरा। उल्ला अंड़सी इकला निंग्है मुदैर निंगन घेरआ गे घेरा कमओर, अरा उर्मी तरती आर बरर निंगन बेधओर। अरा ई घेरा भितरिम निंगन नास ननोर। निंगन अरा निंग्है ख़द्दारिन। आर निंग नू पखना मइय्याँ पखना रआ मल चिओर। एका नीन निंग गुसन बरना बेड़ान बलकी। यरूशलेम ता नेम्हा मंदिर ओहमा पाड़ना ती बग्गे ईंदुर बीसुर गही अखड़ा मंजकी किरकी रहचा। 25, 2, 100, 8, 9, 2, 2, 3। 81, 87, 83, 84। ए टूड़की रई, एंग्है एड़पा गोहरारना गे एड़पा मनो, अरा नीम इदन ख़लबर गे मड़ा कमचकर। हिकदन ढेर आलर आसिन बेलस बुझुरनर। ओन्टा बेलस, तिम्बुर, रंडियर अरा ख़लबर गही बेलस, हुस लेखा ईरका रअदम। आर बरनर, तंग्है अदियन नेअनर कानर अरा मोत्तारनर कानर। अंधरा मा मना, आस गही चेलर उल्लन इतके परदनर। आलर आस गही मा बआ पाड़नर। घोखा, आस ओन्टा बेलस। एन निमन चेताबअदन, हाड़ी अगर ई सलसात गे लिचका मनोस, होले निमनिम दोसी ठहरोन। होस ठौका मना ओंगदस। ई गलीलिस गने नमा जुझना बेड़ा बरचा केरा। पेसकन अख़'ऊ अरा फरीसिर गही फसियड़ गोहड़न ईसुस गही तेंगना अरबा हेल्लरा। एकासे आस गही ख़ोख़ा ईकू यहूदीर परदियर, अन्नेम ईसुस गही बिड़दो मुदइर हूँ परदियर। ईद गने जुक्की रई। एन्देर नीन बग्गे चिआ पोलदय? एन निमन नन्दन। ई कीड़ा रंडी आली ओर्मर ती बग्गे सजकी रई। एका नन्नर तम्है बग्गे ती जोक जोक्किम धर्मेस गे चिच्चर। पहें आद कीड़ा रअनू तंग्है उर्मिन सज्जा चिच्चा। एमन तेंगा, एन्देर अदिया ती नीन इबड़ा कत्थन बअदय? ई अदिया निंगा ने चिच्चा? एन अक्कुन निंगतो ओन्टा कत्था मेन्दन। योनस गे एमताना गे अदिया धर्मेस ती रहचा का आलर ती? नाम एन्देर बओत? नाम धर्मेस ती बओत होले, आस आलोस नीम एन्देरना योहानसिन मला पत्तादर। पहें नाम आलर ती बओत होले, ई जक्को ख़ोंड़हा नमन चाँचड़ो, आर गा ओर्मर पत्तानर का योहानस मुन्द तिंगुस रहचस। एम बलदम आद एकसते बरचा। एन हूँ निमन मला तिंगोन का एन्देर अदिया ती इबड़ा नलखन नन्दन। ओरोत आलस ओन्टा अंगूर खोप्पा बड़गी कमचस। अरा रैतर गे ठिकन चिच्चस। अरा बग्गे उल्ला गे एड़पन अम्बियस। अंगूर ख़ोंड़ना गे बेड़ा बरचका ती आस ओरोत जोंख़ासिन आस ती तंग्है बटन ख़क्खर गे रैतर गुसन तइयस। पहें रैतर जोंख़ासिन लावचर, निदी ख़ेक्खा किर्ताचर चिच्चर। औंगे आस नन्ना जोंख़ासिन तइयस। पहें रैतर आसिन हूँ लावचर, आसिन हिड़चर अरा निदी ख़ेक्खा किर्ताचर। अन्तले मुन्ता जोंख़ासिन तइयस। पहें रैतर आसिन हूँ पस्सर कुच्चर अरा बड़ी हिबड़ा चिच्चर। अन्तले बटगुर बस तंगनिम बाचस, एन एन्देर ननोन? एन एंग्है ओन्टा चोन्हा ख़द्दासिन तइयोन। मानिम आर आसिन बदओर। पहें रैतर आस गे बरना ने ताम ताम कछनखरआ हेलरर। ईस उर्बस ख़द्दस तलदस। बरा आसिन पिटोत अरा आस गही खुर्जी नम्है मनो। एमन बग्गे तेंगा। औंगे आर आसिन बटगिन ती बहरी इबड़ियर अरा पिटियर। होले अन्ते अंगूर बटगी ता उर्बस इबड़ा रैतारिन एन्देर ननोस? आस बरअर की इबड़ारिन पिटोस अरा बटगिन नन्ना रैतर गे चिओस। होले गा धर्म पुथी एन्दरन बुझा बई? चाचा एकदन एड़पा कमउर हीड़चा तरकुटी नंजर। आदिम उर्मिन ती कोहा मंजा। ने तंग्है चाचा मइय्याँ खतरोस आस गुंडरोस कालोस। अरा चाचा नेक मइय्याँ खतरो आसिन ख़ोसा हच्चो। गुरु, एम अख़दम का निंग्है बअना अरा सिखाबअना ठौकम रई। इदिन हूँ अख़दम का नीन आलर गही पदिन मल धखदय, पहें नीन आलर गे धर्मेस गही मने गही पत्त नू सिखाबअदय। एमन तेंगा, रोमी बेलस गे कर चिअना एमा गे पेस का बिड़दो तली का मला? सच्चा एन्दरा गुरबय, आस निंगा छकाबओस। एंगन ओन्टा ढिबाय दआ। इन्नु नेखय नामे अरा छापा रई? होले कैसर्स गहिन कैसर्स गे चिआ, अरा धर्मेस गहिन धर्मेस गे चिआ। अक्कु बेबिद गही असमा परब इदा तो पासका हेद्दे अंड़सिया। अरा ईसु सिमोन पतरस अरा योहनसिन पासका ओना सपड़आ गे मुन्दिम तइयस। एन दुखे सारना मुन्दी पासका ओन्ना नीम संगे ओना गे खरा तरसारा लक्कन। मुन्दा एन निमन नन्दन। एव गूटी धर्मेस गही बेलखा नू इदी गही माने पूरा मल मनो, अव गूटी इदिन एन कइहो मल ओनोन। धैन नीन तलदय नर बय मय धर्मे, ख़ेख़ेल मरखा गे बेलय, नंगुर गे खोप्पा ते ख़ंज पखंज तादय। इदिन होआ अरा नीम खटरआ। एका एन निमन नन्दन, धर्मेस गही बेलखर गे बरना गूटी एन दाखरासिन मला ओनोन। धैन नीन तलदय नर बय मय धर्मे, ख़ेख़ेल मरखा गे बेलय, ने ख़ेख़ेल ती अन्न ओन्दरदय। ईद एंग्है मेद तली, एकदा निमा गे चीरकी रई। एंगन घोखर एन्ने ननके। ई डुबा एंग्है ख़ेंसन नू पुना गछरका तली, एकदा निमा चुरखरआ लगी। पहें एरा, एंग्है धरतूस गही ख़ेक्खा एंग संगे टेबुल नू रई। अरा मानिम आल ख़द्दस गे ओस एकन्ने धर्मेस ठहराचकदस। मुन्दा सास्ती आलस गे नेग ती आस धरतारओस। ईद मना पुल्ली। ईद मना पुल्ली। ईद मल मनो। ईद मना पुल्ली। धरतूस गही नामे पिंजा उर्बर। नीम मझी होरमर ती कोहाँ सन्नी मंदस नेकआ। अरा गुआस जोंख़ बेसे। ईगे ने कोहाँ तली, ओना गे कुदस आस, का सुसरादस आस? ओना गे कुदस आसिम। मुन्दा एन निम्है मझी सुसरस लेखा रअदन। नीम गे एम्है बिड़ना नू एंगन एराचकर। अरा एम्बस राजी नना गे एकासे अदिया चिचकस बेद्दस, अन्नेम अदिया निमा गे चिओन। नीम एंगा संगे ओक्कोर एंगा बेलखा नू ओनोर मोख़ोर। अरा नीम बेल कंडो नू ओक्कर इस्राएल गही दो एंड़ जयपुर मइय्याँ राजी ननोर। होले ने हूँ धरतूस मेलकस। सिमोन, सिमोन, एरा। नाद निमन होरमन परखा बेद्दा लगी। दवन मलदव ती तरकुटी नना गे एकासे खेतिहरस गोमन चीख ती तरकुटी नन्दस। पहें निंगा गे गोहरारकन सिमोन का निंग्है पत्ता नू जुक्के अम्बन मनन। अरा नीन एंग तरा किर्रय होले नीन निंग्है भइयरिन बढ़ियर ननके। उर्बायो, एन निंगन जेहेल काला गे हूँ तैयार रअदन, अरा निंगन खेआ गे हूँ। एन नन्दन पतरस, इन्नम ख़ेर चींख़ना मुन्द एन निंगन अख़दन इदी गही पत्त नू नीन परनान निंदका रनोय। एन निमन घोलको, झोला अरा जूता बगैर तइकन, एन्देर एन्देरिम घटी मंजा? मला, ओन्टा हूँ मला। पहें अक्कुन नेखा गुसन घोलको या झोला मला अदिन होदस नेका। अरा तटरी मलकस तंग्है किचन बीसर ओन्टा ख़ेंदस नेका। एन निमन नन्दन, धरम पुथी ती टूड़का आस मलदव आलस गे ने लेखरओस। एंगा पत्त नू रई, एंग नू पूरा मना चाड़ रई। एरा उर्बय, इसन एंड़ गोटंग तर्री रई। इत्ती मनो कालो। अरा प्राचीनर ही सभा तमन ईसुस ती निचट नना गे उक्किया। अन्तले दोय एंड़ चेलर नू ओरोत यहूदा इस्करियोतिस नू नाद कोरचा। अरा आस ईसुसिन धरतआ गे प्राचीनर गने रोजोट नंजस। गोहरारआ का नीम ताड़ना मल खतरओर। यहूदा इस्करियोतस मुन्दई ढिबा गे ईसुसिन धरताचस। ईसुस अक्कस का आल जातियर ही पाप करने आस गही खेअना बेड़ा हेद्दे अंड़सा लगी, औंगे आस गोहरारस। बंगाय, निंग्है मने रई होले, ई सस्ती डुबहन एंगोस ती गुछाबआ चिआ। अन्नु एंग्है मने मला, निंग्है मने मना नेका। अरा आस गे सवंग चिआ मेर्ख़ा ती ओन्टा दूत एथरा। अरा आस गही एरचरना कोहा कोहा टिप्पा ख़ेंसो लेखा खतरआ लगिया। एन्देरगे नीम ख़न्दरदर? चोआ अरा गोहरारआ का नीम ताड़ना मल खतरओर। यहूदा। एन्देर नीन चोंकर काल ख़द्दासिन धरतादय? एन्देर उर्बय, एम ताड़री ती खुसोन। बरा, इसिन धरा। एन्ने और मला। ओन्टा एका नलख? एन्देर एन ख़लबन तेलदन, दरा नीम तटिन सोट्टन धरर बरचकर, एन निमगे नुरमुल्ला मंदी नू रआ लिक्कन। अरा नीम एंगन मला धरचकर, पहें ऊख़ा गही सवंग राजी ननो बीरी, ईद निंग्है नलख नना गे बेड़ा तली। धरा इसिन। इसिन दव ले ख़ापा। एरा ओन्टा बेला सप्तना खिचड़ी। एमन तेंगा एन्देर मना काला लगी। एन्देर नीन एमन बछाबओय? अना बेला आयो, एमन नीन बछाबओय? ई आलस हूँ यीशु संगे रहचस। आली, एन आसिन अख़ा हूँ बलदन। ईसिन एन आस संगे ईरियन। एम निंगन अरा मइय्याँ जोख़म। एकन्ने लगी नेकानुम मेनेर ना। नीन हूँ अबड़ा नू तेलदय। पहें एन मेलदन। इया सकिम मल्ला का ई आलस यीसु संगे रहचस, एन्देरना का यीसु का गलीलिसिम। चइल कला। एन बलदन एन्दरन नीम कछनखरआ लगदर। यीसुस किर्र एरा सुपट पतरसिन ईरियस। ख़ने पतरस बुझुर ओन्द्रस का उर्बस आसिन एन्देर बाचकस रहचस, ख़ेर चींख़ना मुन्ध नीन मून्द खेवा एंगन नामुकिल कालोय। उर्बस, एमन निंगती गोहरारदम, निंग्है मने लेखम, निंग्है महबा अरा सवंग मुताबिक नलख नना। एका बीरी एंग्है पुरखर निंग बिड़दो बयणार मंजर, नीन आरिन केरार कय, पहें नास मल ननर, आरिन छमा नंजकय, आर गे निंग्है चोन्हा पुख्ता रअना चड्डे, आरिन बक्साचकय, आरिन हूँ छमा नना। ने लोचा निंगन, तेंगा। मुन्देम तेंगा तो, निंगन ने लओ। होरु, एन बाचकन बंद नना। सभा बंद मार ओन्द्रा होसिन। कला। धरम पंचर यीसुस ती मेना खोजा ख़ोंड़रर। तेंगा एमन, एन्देर नीनिम मसीह? एन निमन तेंगोन होले, नीम एंगन मल पत्तोर। अरा निमन सवाल ननोन होले, नीम उत्तर मल चिओर। पहें अक्कुन ती आल ख़द्दस उर्मी सवंग जो धर्मेस गही तीना चोक ओक्कोस। अन्ते एन्देर नीन धर्मे ख़द्दय तलदय? नीन बअदय हाँ, एन तलदन। धर्मे बअना गे अदिया ने चिच्चा ईस गे। धर्मे बिड़दो कछनखरदस। धर्मे बिड़दो बअदस। दोषी। दोषी दस। नाम नामे मेंजकत का ईस एन्देर बाचस। ईसिन पिलातुस गुसन होत। हाँ, ईसिन पिलातुस गुसन होत ना। हाँ, हाँ, तो कम बदल। गुचा। अन्तले आसिन पंतुस पिलातुस गुसन ओच्चर। आस 100 लुड्डिर गही क्रूस नू डंडे ख़क्खना ही जिम्मेदार मनु ओर्मर ती कोहा रोमन हकमस रहचस। अन्ना पाइर पाइरिम नीम इसन एन्दरा बेद्ददर? एम ईसिन नम्है आलारिन बहकाते धरचकम। ईस मंदिर पेट नू कल्पना नन्दरस। ईस गे डंडे मनो। ईस गे डंडे चिआ। एन ईस गे डंडे चिअना गही सोडिम मल ख़क्खदन। ईसिन एम दोषदार ख़ेक्कम, कैसर से कर अम्बा चिआ बअदस, तंगआ नीन मसीह, ओन्टा बेलन बअर तेंगदस। बेलस? एन्देर नीन यहूदीर गही बेले तलदय? ईगे का नीन बअदय। आस गलील नू ओरे नंजस, अक्कु इसन बरचस। गलील नू? एन्देर ईस गलील ता आलस? होले, नाम ईस गही जहर हेरोदेस तनिम तोत। आस यरूशलेम नू हलेम रअदस मला? इसिन हेरोदेस गुसन होआ। नीन ने बअर निंगन तेंगदय। निंग्है चेलर बअदय आर ने तैलनर। कैनोर बअनर का नीन हैकट नना लगनदय। इन्द्रिइम नना तेंगा हूँ। एंग्है उर्बा अयो, ईस ओर्मा आलन बिगड़आ लगदस। तंगानिम एन बेलन बअदस। ई आलस ओन्टा बेलस। निंग्है महबा इसिन खुबेम लवआ। इसिन पिलातुस गुसन तैया किर्तआ। इद आसी पहटा तली। ई आलस केना जोक्खा इन्द्रा मल नंजका रअदस। औंगे नीसिन लौतार अम्बोन चिओन। नीन औरतसिन ई परब मोका नू अम्बा गे हेलरकय रअदय। एमा गे बरअब्बासिन अम्बा। हाँ, बरअब्बा। अरा ईसिन पिटा। नीन, नीन, इचिन कोर्रा। नीन एन्देरगे ओक्कदय पिलातुस? यीशु। मूसिन एन्देरगे ओन्टे बाबा करनी। आसिन अम्बा, आस मसियास तेलदस। मूस एन्देर हूँ मल्ला नंजका। चोदा होसिन। आलर ही बअना लेखा पिलातुस यीशुसिन क्रूस नू खेअना दंडे चिच्चस, अरा राजी बिड़दो अरा आल पिटू बरअब्बासिन अम्बियस। नीन, एन्देर नामे निंग्है? सिमोन कुरेनी उर्बाय। मुन्दभारे बरा। पगहन खंडा। नीन, जड़ाई दी। उचा, उचा। मछली, मछली। निंगा गे चिअदम उर्बय। ओना चिआ, ओना चिआ उर्बय। ओना चिआ उर्बय। यरूशलेम ता मुक्कारो, अम्बा चींख़ा एंगा गे। पैनी मारानी ख़द्दर गे चींख़ा। एन्देरगे का हरियर मन गने एन्ने ननोर होले, ख़ैका मन गे एन्देर दसा मनो। धर्मेस निंगन एन निंगा गे गोहरारओम। गुचा, गुचा, इतरा बरा, चाड़े, चाड़े गुचा, चाड़े गुचा, उन्नी, बारी कला, बारी कला, चाड़े लेका, चाड़े एरा, चाड़े कला, चाड़े, चाड़े, उन्नी, गुचा, गुचा। ढीला चाप। ईरिन क्षमा नना बा। ईर बलनर एन्देर नन्नर। आस नन्नारिन बछाबाचस, आसिन तंगआ नू बछाबाचा। हाँ, नीन मसीह तलदय होले, निंगा नीन बछाबआ। क्रूस ती एत्तर बरा। निंग्है ओन्टा है कटनल ख़ने माने ता। 100 चान मुन्ता नबिर गही बाचका पूरा मंजा का ईसुस इरिव ख़लबर मझी क्रूस मइय्याँ अरगतारस। ईद एकाम जहुआरी जुगुज गे किचरी मल्ली। रहा, रहा। इदिन अमा चर्रा। एन निमन तेंगोन एन्देर ननोत। बरा, चिट्ठी पेसोत। अरा नबिर गही बाचका लेखा सिपाहिर आस ही किचरी गे जुहा बिच्चियर। अरा आस ही कुक्क मइय्याँ ओन्टा चिन्हा उइरा, ईस यहूदिर गही बेल तलदस। यहूदिर ही बेला तलदय होले निंगनुम बछाबआ। एन्देर नीन मसीह तलदय होले निंगानिम अरा एमन बछाबआ। एन्देर नीन धर्मेस ती मला एल्चदय? आस आ डंडेनिम ख़क्खियस, एकदन नीन, पहें ईस गुन्हा मला नंजका। एद ननके यीशु, जब नीन बेले मनर बरओय। एन निंगा कछरदन, इन्नम निंग्है संगे मेर्ख़ा नू मनोय। कुक्क चप्पो ती बीड़ी एलखरना गूटी गोट्टा राजी नू ऊख़ा छाहचा केरा। मंदिर गही परदा मइते किय्या गूटी मझी नुम पलकरा केरा। एंग्है आयो। निंग्है ख़ेक्खा नुम एंग्है बोलतन साबतन चिअदन। अक्कु सिपाहीर ही कप्तानस ईरियस का एन्देर मंजा, आस धर्मेसिन एन्ने बअर धइन बाचस। धर्मेस गे होमा मनन। मानिम ईस धर्मे आलस रहचस। जूसफ अरमतियस, धर्म ख़ोंड़हा ता ओन्टा अगुवस, ई नलख ती खुस मल रहचस। आस ईसुस गही मड़न ख़न्न एख़ना उल्ला ती मुन्द कबुर नू माड़ा गे पंतुस पिलातुस ती छुट्टी ओच्चस। मा नना। एम नम्है उर्बस गही मेद ख़ोख़ा बरआ लगदम। ओर्मर बरआ ओंगनर, पहें बरआ कालोत, सबदन अंड़सा लगी। एतवार उल्ला झोलपोलहेम आर महकाना इसुंग होअर कबुर केरर। आर कबुर ती पखनन तुक्का ख़क्खियर। पहें उला कोरअर ईसूसी मड़न मला ख़क्खियर। एन्देरगे नीम उज्जोसिन केचकर नू बेद्दर? आस इसन मलकस, पहें उज्जा चोचस। याद नना, गलील नू रओ बीरी आस एन्देर बाचस। आल ख़द्दस पफार गही ख़ेक्खा नू सोफरोस, अरा क्रूस मइय्याँ अरगतारओस, अरा उल मुन्द नू उज्जा चोस। मेना, पखना गुचरके रहचा। अरा एम अइय्या कोरचकम, नम्है उर्बस गही मेद मल रहचा। एन्दरा, मेद मल रहचा? अरा दुई झन आलर एमा गे एथरर। दूतर बीड़ी लेखा बिल्चनुम। अरा एमन बाचर, एन्देरगे नीम उज्जोसिन केचकर मझी बेद्दर? ईद मानी दिम। एमन पत्ता, एमन पत्ता। एम अदिन ईरकम। कला नीम नीमिम एरके, कबुर नीदी रहचा। नम्है उर्बस असन मल रहचस। पतरस, एमन पत्ता नी। उर्बस मानिम उज्जा चोचस, आस सिमोन पतरस गे एथरस। डहरे नू रहचकम ख़ने आसिन एम मल चिन्हचकम। एसमा गे चो बीरिम आसिन चिन्हा ओंगकम। एम्माउस नू आसी असर रअना एवंदा हेकट। निमा गे दव मनन। एन्देरगे नीम जिया नू खुदखुदर? एन्देरगे उड़ास सकचोआ लगी निम्है जिया नू? एरा, एंग्है खेड्डन अरा ख़ेक्खन। अरा एरा, एनिम तेलदन। एंगन एसरार की नीम अख़आ। एकासे नू एरदर बोलता ने मेद अरा ख़ोचुल मल्ला। एका बारी एम नीम गने रहचकम अबड़ा तिंका कत्थई तली। जे मुसस गही पेसका नू, अरा नबीर गही टूड़का नू, अरा डंडी नू रई पूरा मना रहचा। एन्नेम गा टूड़का रई। मसीह दुखन चोदओस, अरा उल मुन्द नू उज्जा चोओस। अरा आस गही नामे नुम जियन किर्ता अरा पाप छमा गही संदेस यरूशलेम ती ओरे मनर ओर्मा जातियर गे तेंगतारओ। नीम इबड़ा उर्मी गही गवाह तलदर। अरा निमा गे एन एम्बस गही गछना नू ओन्दरदन। पहें मइय्याँ ता सवंग नीम मइय्याँ गे एतना गूटी यरूशलेम नू ख़ोक्के। उर्बस निंगा गे दव चिदस। अरा निंगन ख़ाबदस नेका। मेर्ख़ा अरा ख़ेख़ेल गे उर्मी अदिया एंगा चीरकी रई। औंगे कला अरा ओर्मा जातियारिन सिखाबआ। बाबस, ख़द्दस अरा नेमा बोलतस गही नामे नू बपतिस्मा चिआ। अरा आरिन एंगा उर्मी पेसकन मनआ सिखाबआ। अरा एंगा चेलर कमआ। एरा, ख़ेख़ेल गही मुंजा गूटी उर्मी बीरी एन नीम गनेम रओन। आमीन। यीशु उर्बस गही मड़न उइका कबुर नीदी रहचा। क्रूस नू केचका ती उल मुन्द नू आस उज्जा चोचस, अरा आस इन्ना हूँ उज्जदस। आस निंग्है जिया नू बरआ बेद्दस। यीशुस तानिम बाचस, एनेम उज्जा चोना अरा उज्जना तलदन, एंगनू पत्तुस, केओस कालोस, अन्नु उज्जोस। यीशुस गही केचकर मझी ती उज्जा चोचका गड्डसड एंड़ लुड्डी चान मंजा केरा। अरा आस इन्ना हूँ ख़ेख़ेल नू उर्मिन ती कोहा अजगुत असर ननू सवंग मनर उज्जदस। केरका परिया ता ओर्मा कोहा कोहा हकमर बरचर अरा चइल केरर। बेलर, गोल्लर, पढ़ुअर, पंडितर अरा धरम पंडितर हूँ बरचर दरा चइल केरर। पहें आस इन्ना हूँ उज्जदस अरा ख़ेख़ेल नू उज्जका आलर मझी बेजोक्खा रअस। आस अजगुत मझी ती कुन्दरस। बाइबिल तिंगी, आस डिंडा मरेम ती कुन्दरस। आस गही जिनगी बेजोक्खा रहचा, अरा आस गही उज्जना एकना धार्मिक लेखरा। आस गुन्हा मलका नेम्हा उज्जनन उज्जियस, अरा अक्कु गूटी उज्जका आलर मझी हैकट नलख नंजस। आस गही सिखाबअना हूँ बेजोक्खम रहचा। ने आसिन उर्बस अरा बछाबअ पत्तअनर आर गे आस चोन्हा, छेमा अरा उज्जना गही पुना डहरेन चिअदस। एकसानिम हूँ आस गही दव तिंका अंड़सिया, असन पुना उज्जना गही दव बाखना अरा मने बरचा। क्रूस मइय्याँ आस ही खेना बेजोक्खा रहचा। एंड़ लुड्डी चान मुन्द ख़ेख़ेल मेर्ख़ा गही धर्मेस ओन्टिम गोटंग तंगदस यीशु ख्रिस्तासिन ओर्मा मनवार ही पाप छेमा करने दाँड़े मना तइयस। आस निंगा गे हूँ केच्चस। आस ही उज्जा चोना बेजोक्खा रहचा। आस ही केच्चका ती उल मुन्द ख़ोख़ा मनवार ख़ीरी नू उर्मिन ती कोहा हैकट कत्था मंजा। यीशुस उल मुन्द नू उज्जा चोचस। आस ही कुन्दुरना, आस गही जिनगी, आस गही खेना दरा उज्जा चोना उर्मी सबूत चिई का यीशुस तंगन ने तिंगियस, अन्नेम आस धर्मे ख़द्दस अरा गोट्टा आलर गही बछाबअ तलदस। आ यीशु ख्रिस्तासिम इन्ना हूँ उज्जदस। आस निंग्है जिया नू बरआ, निंग्है पाप छेमा चिआ, अरा बहुबिरित उज्जनन उज्जा गे सवंग चिआ ओंगदस। आस गही कत्थन मेना। एंग गुसन बरा, नीम जे ख़ड़ितकर ओत्था ती कजरकर रअदर, एन निमा गे ख़न्न एख़नन चिओन। एनिम डहरे, सच्चाई अरा उज्जना तलदन, ने हूँ बंगस गुसन एन बेगर काला पोलनर। बाइबिल बई, ओर्मर पाप नंजकर रअनर, अरा धर्मे महबा जोक्खा ती किय्या उज्जनर। आद एन्ने हूँ बई, पाप गही मुल्ली खेना तली, पहें धर्मेस गही चिअना उर्बस यीशु ख्रिस्तस तुरु मुंजा मलका उज्जना तली। यीशुस तान खेअर निंग्है पाप गही मुल्लिन ची चिच्चस। अक्कुनिम आस निंग्है उज्जना नू बरआ बेद्दस। एरा, एन बली गुसन इजर ठोकठोकाम बआ लगदन। नेकिम एंग्है सड़न मेनर बलिन तिसगोस, एन आसनुम कोरोन। आस ही चोन्हन अइका अरा पाप छेमा अरा मुंजा मलका उज्जन ख़क्खा गे पत्तअना तुरु आसिन निंग्है पाप गे धर्मेस ही दाँड़े इंजरआ। अरा आसिन निंग्है उज्जना नू नेवता नना। एन्ने निंग्है जिया ही तरसारना रई होले नीन पत्तअना संगे एन्नेम गोहरारआ। होले यीशु ख्रिस्तस निंग्है जिया नू बरओस। गोहरारना गही इदा ओन्टे नमुद तली। एन मुन्ध बअदन। यीशु उर्बय, एंगा निंग्है चाड़ रई। एंग्है गुन्हा करने क्रूस नू निंग्है खेअना चड्डे निंगन धैन बअदन। एन एंग्है उज्जना गही बलिन तिसगदन। अरा निंगन एंग्है बछाबू अरा उर्बय इंजरदन। एंग्है उज्जनन निंग्है ख़ेक्खा नू होआ, अरा एंगन निंग्है मने लेखा कमआ। आमीन। अगर ई गोहरारना निंग्है जिया गही तरसारनन तिंगी होले बरा, अक्कुन नीम जिया नू एन्नेम गोहरारआ। गोहरारना दोहड़ओन होले एंग संगे संगे चुपचाप बअके। यीशु उर्बय, एंगा निंग्है चाड़ रई। एंग्है गुन्हा करने क्रूस नू निंग्है खेअना चड्डे निंगन धैन बअदन। एन एंग्है उज्जना गही बलिन तिसगदन। अरा निंगन एंग्है बछाबू अरा उर्बय इंजरदन। एंग्है उज्जनन निंग्है ख़ेक्खा नू होआ, अरा एंगन निंग्है मने लेखा कमआ। आमीन। अक्कुन नीन गोहरारनुम पत्तअना संगे यीशु ख्रिस्तासिन निंग्है उज्जना नू नेवता नंजकय। नीन मानिम अख़आ का निंग्है जिया नू आस कोरचस केरस, एन्देरगे का आस गछरकस रअस का नीन आसिन मेख़ोय होले आस निंग गुसन बरओसिम। नीन इदिन हूँ पोक्तम अख़आ का निंग्है पाप छेमा मंजा केरा, अरा नीन धर्मे ख़द्द मंजकय, अरा मुंजा मलका उज्जना निंगा उइरकी रई। यीशुस गही गछरका बोहबरित उज्जनन अइकआ बेद्दय होले, उल्ला नितकी गोहरारनुम आस संगे कछनखरआ। बाइबिलन बचनुम आसी दव मनेन निंग्है उज्जना नू बेद्दा। आसिन चोन्हा ननुर अरा पत्तुर संगे मेसर नखरनुम उज्जा। अरा मुंजा नू उर्मी बीरी आस गही दव गछरनन घोखआ। एन निमन कभी मला अम्बोन। एरा, एन ख़ेख़ेल गे मुंजा गूटी उर्मी उल्ला नीम संगे रओन।